ईद जूं ख़ुशियूं आहिनि ऐं हर कोई पंहिंजे पंहिंजे ढंग सां ऐं रंग सां ईद जूं ख़ुशियूं मल्हाए रहियो आहे। परे परे खां ऐं ॾूरां इलाइक़नि खां जेके माण्हू आहिनि उहे पंहिंजनि सां ईद मल्हाइण जे लाइ पहुतल आहिनि। इवन इहो बि ॿुधायो पियो वञे जेके परॾे रहियल आहिनि उहे बि पंहिंजनि सां ईद मल्हाइण लाइ आया आहिनि। हर कोई पंहिंजे तरीक़े सां ईद मल्हाए पियो। कोई खाधो पियो पचाए त कोई सैरो तफ़री में मशगूल आहे। ही ख़ूबसूरत ईद जा जेके लम्हा आहिनि उहे यादगार बणाइण जे हवाले सां मुख़्तलिफ़ तरीक़नि सां ईद मल्हाई पई वञे। KTN न्यूज़ जेका आहे उहा क़ैदियाननि सां गॾु ईद मल्हाए रही आहे। असां हिन वक़्तु सखर जे डिस्ट्रिक्ट जेल में मौजूदु आहियूं जिते क़ैदियानियूं कीअं ईद मल्हाइनि पियूं, पंहिंजनि खां परे आहिनि, पर उन्हनि खे हिते माहौल जेको आहे उहो कहिड़ो ॾिनो पियो वञे। हर जेल जो पंहिंजो पंहिंजो माहौल हूंदो आहे, हर जेल जी पंहिंजी पंहिंजी स्ट्रेटजी हूंदी आहे। असां आया आहियूं हिते ऐं असां हिते ॾिठो आहे त क़ैदियाननि सां गॾु पुलिस एहलकार जेके लेडीज़ पुलिस एहलकार आहिनि उन्हनि गॾिजी ईद मल्हाई आहे। हिकिड़े घर जहिड़ो माहौल असांखे महसूसु थिए पियो। हिक ॿिए खे गले लाथो आहे, हिक ॿिए खे ईद जूं मुबारकूं ॾिनियूं पियूं वञनि ऐं उन सां गॾो गॾु मिठाइयूं खारायूं पियूं वञनि। असां सां गॾु जेके क़ैदियानियूं आहिनि असीं उन्हनि खां बि पुछंदासीं त तव्हां जेका असां ईद आहे उहा कहिड़े नमूने मल्हायो पिया। हिते पंहिंजे तव्हांखे जेको माहौल आहे उहो घर खां त परे आहियो पर हिते तव्हांखे कहिड़ो माहौल ॾिनो वियो आहे? अस्सलाम वालेकुम। जीअं तव्हां हिते टीचर आहियां, नेशनल कमीशन ह्यूमन डेवलपमेंट जो लिटरेसी सेंटर आहे उन में मां टीचर आहियां ऐं अल्हम्दुलिल्लाह सर सिराजुद्दीन जन जो रवैयो असां सां तमामु बहितर ऐं जेको आहे सो सभु जेको आहे सर अमीर बख़्श सभु जेके पुलिस वारियूं आहिनि, लेडी कांस्टेबल जेके बि आहिनि उन्हनि सभिनी जो रवैयो असां सां तमामु सुठो आहे। भेनरुनि जी आहे बिल्कुलु ऐं सर जन जी वॾी महिरबानी आहे त हिकु भाउ जी हैसियत सां असां सभिनी क़ैदियाननि खे जेको आहे त कपिड़ा ॾिना आहिनि ईद ते पहिरण जे लाइ ऐं असां सभई सुठो महसूसु करे रहिया आहियूं ऐं ईअं महसूसु नथो थिए त असां जेल में आहियूं। अच्छा, हिते जेको माहौल आहे उहो कहिड़ो माहौल तव्हांखे ॾिनो पियो वञे? अॼु त ईद जूं ख़ुशियूं आहिनि, ईद पिया तव्हां मल्हायो, उन खां अलावा हिते मुख़्तलिफ़ प्रोग्राम्स वग़ैरह बि थींदा आहिनि या न थींदा आहिनि? ऐं हिते स्कूल खां वेंदे करे सिहत जूं तव्हांखे कहिड़ियूं सहूलियतूं ॾिनियूं वयूं आहिनि? सिहत जे लाइ डॉक्टर साहिबा मौजूदु आहिनि, डॉक्टर अमरीन साहिबा ऐं जेको आहे त 24 कलाक हिते अवेलेबल हूंदा आहिनि। मेडिकल स्टाफ बि हूंदो आहे ऐं वैसे बि असां सभिनी सां जेको आहे न पुलिस वारनि जो रवैयो तमामु सुठो हूंदो आहे, सर्जन जो बि तमामु सुठो हूंदो आहे। कोई बि अर्ज़ु करिणो हूंदो आहे या कंहिं बि परेशानी में असां मुब्तला हूंदा आहियूं त असां बिना झिझक साहब खे चई सघंदा आहियूं। हीअ असां सां गॾु क़ैदियानी बि ऐं डॉक्टराणी बि आहे असां सां गॾु ऐं तव्हां बि अॼु आया आहियो पंहिंजे घर खे छॾे, पंहिंजा बचा छॾे। हिननि खे बचनि जी ॾिसो था, हिननि खे पंहिंजे भेनरुनि जी ॾिसो पिया, हिननि खे पंहिंजे धीअरुनि जी ॾिसो पिया, उन्हनि सां गॾु ईद पिया मल्हायो। छा चवंदव तव्हां? मूंखे सुठो पियो लॻे हिते ईद मल्हाइणु। माना क़ैदियाननि जो रवैयो असां सां ॾाढो सुठो आहे। असां हिननि जो ख़्यालु रखंदा आहियूं त हे बि असांजो ख़्यालु रखंदा आहिनि। मेडिकल जे हवाले सां जेके बि हिननि जूं प्रॉब्लम्स आहिनि उहे असां सॉल्व कंदा आहियूं। बहरहाल सुठो थो लॻे ईद मल्हाइणु ॾाढो। ॾाढो सुठो। हूअं त जेलर्स हुजनि, जेल सुप्रिटेंडेंट हुजनि या उन खां अलावा पुलिस जा एहलकार हुजनि, क़ैदी हुजनि चाहे क़ैदियानी हुजनि, उहे डिॼंदा आहिनि, उहे महसूसु कंदा आहिनि त को असांजे मथां को वॾो इसराइल अची वियो। पर अॼु तव्हां हिन सां गॾु बीठा आहियो, असांखे ईअं महसूसु पियो थिए ॼण त तव्हां ऐं इहे हिकु फैमिली जा फ़र्द आहियो। बिल्कुलु। ऐं ई त असांखे हिननि खे फील कराइणो आहे त इहो न सम्झनि त हिते अकेलियूं आहिनि। असां हिननि जे लाइ ई हिते आहियूं। असांखे पंहिंजे ऑनरेबल मिनिस्टर साहिबु, असांजा रेस्पेक्टेबल IG प्रिज़न्स काज़ी नज़ीर अहमद साहिबु, असांजो DIG मैडम शीबा शाह साहिबु, उन्हनि जूं ई डायरेक्शन्स आहिनि त असांखे पंहिंजे रवैये खे बहितर करिणो आहे त जीअं हितां इहो न सम्झी वञनि त जेल में हुयूं। हितां हिकिड़ो सुठो मतिलबु हिननि जी इस्लाह थिए ऐं पढ़ी लिखी करे हितां वञनि त जीअं सुठी ज़िंदगी अॻिते बि गुज़ारे सघनि। जीअं त असां वटि हिते रिमोट एरियाज़ खां आयल काफ़ी लेडी बिज़नस आहिनि जेके ॻोठाणे माहौल खां हिननि जे लाइ इहे लिटरेसी सेंटर वग़ैरह बि असां वटि हले थो पियो। अल्हम्दुलिल्लाह मदरसो बि आहे, दीनी दुनियावी ॿई तालीम हिननि खे मिली रही आहे। ऐं मेंटल हेल्थ जे इशूज़ सां बि डॉक्टर साहिब जन असां सां आहिनि, कन्वीनियर ओवरसाइट कमेटी डॉक्टर इरशाद साहिबु, इहे बि असां सां वक़्तनि फ़वक़्तनि हिते असां इहे सेमिनार्स कंडक्ट कंदा रहंदा आहियूं। ऐं मां त मुंहिंजी त इहा ई कोशिशि रही आहे त जीअं हाणे लास्टली इंटरनेशनल वुमेंस डे हिते सेलिब्रेट कयो वियो हुयो, उहो बि इन करे त हिते स्पेशली दिस इज़ द प्रिज़न फॉर द वुमेन। ऐं इन जे हिसाब सां ई त जीअं हिननि खे फील थिए त वुमेन लेडीज़ जेके आहिनि उहे असांजे मुआशरे में हिकिड़ो अहम किरदारु आहिनि। जीअं त हिननि मां हिकु माउ बि आहे, हिकु भेण बि आहे, हिकु माना मुआशरे खे पालण वारी धीअ बि आहे ऐं वॾो किरदारु आहे। ऐं असां पंहिंजी इंशाअल्लाह ताला
हिननि खे अञा सुठो माहौल इन खां वधीक प्रोवाइड कयो वेंदो। टोटल घणी लेडीज़ जेके आहिनि से उहे क़ैद आहिनि ऐं उन सां गॾु ॿारड़ा बि आहिनि, उहे घणा आहिनि? टोटल असां वटि 40 नंबर आहे हिन वक़्तु वुमेन जेके आहिनि बिज़नेस जो, उन्हनि सां गॾु नंढा 5-6 ॿार बि अथनि। हुन में ईअं थींदो आहे त कुझु रिलीज़ थी वेंदियूं आहिनि नंबर ऑफ बिज़नेस, त उहो अप डाउन हूंदो आहे, पर टोटल 40 नंबर आहे। उनखां अलावा पंहिंजो हिकिड़ी कमेटी ठहियलु आहे जेल जे हवाले सां ऐं सुधारनि जे हवाले सां बि। डॉक्टर साहिबु इन सॼे क़ैदियनि सां क़ैदियाणियुनि सां मुलाक़ातूं रोज़ जो मामूलु आहे। डॉक्टर साहिबु असांखे इहो ॿुधाइजो त इन जी हिकु मैंटेलिटी एप्रोच आहे या उनखां अलावा हेल्थ जे हवाले सां, त हीअ जेके हिकु सुठो उते ज़िंदगी गुज़ारे पिए सघनि पर हाणे हिते ही क़ैद आहिनि, त हीअ तव्हां छा फील कयो आहे, छा महसूसु कयो आहे त छा सबबु आहिनि जेके असांजे मुआशिरे में इन्हनि खे क़ैदियाणी बणजण ते मजबूर पियो करे, मुआशिरो पियो करे या इन्हनि जी पंहिंजी आहे? हिन में नंबर ऑफ फैक्टर्स जेके उन्हनि जी इन्वॉल्वमेंट आहे। हिकु त हिकिड़ी लिटरेसी रेट असां वटि तमामु सुठी न आहे, इलिटरेसी, इग्नोरेंस, अनएजुकेटेड मतिलबु जेका फैमिली बैकग्राउंड जेकॾहिं आहे त उन में चांस माण्हुनि जा इन क्रिमिनल साइड ते वधी था वञनि। ॿियो जेकॾहिं सोशल सपोर्ट न आहे न मुआशिरे तरफ़ां न घर जे तरफ़ां, त उहो बि हिकिड़ो फैक्टर आहे जेको माण्हू खे नेगेटिव साइड ते मतिलबु वठी वञण लाइ कंपेल थो करे। ऐं उनखां अलावा जेके अॻे पहिरियां सिस्टम असां वटि हूंदो हो त माना घर में जेकॾहिं इन केस ख़ुदा न ख़ासा माउ पीउ डेथ थी वई त जेके चाचा मामा हूंदा या घर जा मुंहिंजा पाड़े जा वॾा हूंदा, उहे बि ॿारनि जे माना एक्टिविटीज़ ते ॾाढो नज़र रखंदा हुया। ठीकु आहे, हाणे उहो सिस्टम जेको आहे सो उहो घटि पियो नज़र अचे, जंहिंजे करे ॿार जेके आहिनि या कुझु असांजा फ़र्द जेके आहिनि उहे ग़लति ट्रैक ते हलिया था वञनि, उहो बि हिकिड़ो सबबु बणियल आहे हुन में। अच्छा, ॿियो डॉक्टर साहिबु तव्हां हिन सां मेल मुलाक़ातूं वग़ैरह कयो था, इन जा छा इशूज़ आहिनि जेके असांखे हल थियणु घुरिजनि? अॼु तव्हां पंहिंजे बचनि खे छॾे करे हिननि सां गॾु ईद बि मल्हायो पिया। हिननि जा कुझु इशूज़ हेल्थ इशूज़ आहिनि पंहिंजे हथे। ठीकु आहे, हिननि जी असां सोशल सपोर्ट, मॉरल सपोर्ट ऐं ॿियो इहो आहे त असांजो मक़सदु सिर्फ़ु इहो आहे त जेल ते विज़िट करण सां हिननि खे हिकिड़ो माशरे जो सुठो फ़र्क़ु कयो वञे, ताकी जीअं हितां रिलीज़ थी वञनि त हिन में एतिरो स्किल को अची वञे जो पंहिंजो माना गुज़र सफ़र ऐं पंहिंजे मुआशिरे लाइ कुझु न कुझु प्रोडक्टिव ठहनि। मतिलबु जेको असां हीअ अॼुकल्ह जेको एरिना आहे उहा इहा आहे त माना प्रिज़नर्स खे प्रिज़नर सम्झो, बल्कि उनखे हिकिड़ो सुठो इंसान थी करे थो कढो। मतिलबु जेका उन में एतिरा सोशल स्किल्स पैदा कयो ऐं ताकी पंहिंजे माना फैमिली जे लाइ ऐं मतिलबु जेका असां पंहिंजे माहौल जे लाइ ऐं पूरे मुल्क जे लाइ जेको आहे प्रोडक्टिव इंसान थिए। KTN न्यूज़ हिते ईद मल्हाइण त आई आहे, क़ैदियाणियुनि सां गॾु KTN साथ ईद मल्हाए रही आहे, पर हिते असांखे जेके सुठियूं रवायतूं ऐं सुठियूं शयूं इहे मिलियूं आहिनि। हिकु त हिते जेको माहौल आहे उहो घर जे अहिड़ो ॾिनो पियो वञे, ॿियो उनखां अलावा जेलनि खे जेको आहे सो क़ैद खाने बदिरां हिते सुधारा आणण जे हवाले सां जॻह ठाही पई वञे ऐं उनखां अलावा हिते वोकेशनल सेंटर आहे जिते जेके नियाणियूं आहिनि, जेके असांजूं अदड़ियूं आहिनि, भेनरियूं आहिनि, उहे हिते सिलाई कढ़ाई जो कमु कनि थियूं ऐं उन सां गॾोगॾु हिते मुख़्तलिफ़ ॾियारा बि मल्हाया वञनि था त जीअं हिननि खे हितां जो तफ़रीह वारो माहौल फ़राहम थी सघे। पंहिंजो हिते हिकु सिंधी कल्चर डे मल्हायो वेंदो आहे, उनखां अलावा वुमेंस डे जेके आहिनि से उहे मल्हाया पिया वञनि त जीअं हिननि खे जेको माहौल आहे उहो हिकिड़ो मिली सघे, उहो सुठो माहौल मिली सघे। ऐं जॾहिं हीअ हितां निकिरनि, हीअ पंहिंजे घरनि ॾांहुं वञनि, मुआशिरे में वञनि, कंहिंजूं भेनरियूं आहिनि, कंहिंजूं अदड़ियूं आहिनि, कंहिंजूं धीअरूं आहिनि, त हीअ हुते वञी करे बि हिकु सुठी औरत जो किरदारु अदा करे सघनि। हीअ तमामु सुठियूं शयूं आहिनि गवर्नमेंट ऑफ सिंध जूं या जेल इंतिज़ामिया जूं। असां सां गॾु जेके वकील हज़रात आहिनि उहे लीगल तौर ते इन्हनि खे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां सपोर्ट बि कनि था पिया। तव्हां ॿुधाइजो त हिते जेको आहे सो लीगल तरीक़े सां जहिड़े नमूने तव्हां सपोर्ट कयो पिया, हिन जा कहिड़ा इशूज़ आहिनि कानूनी हवाले सां जेके हुकूमत खे, मुख़ैर हज़रात खे उन्हनि खे हल करणु खपनि? कमेटी फॉर वेलफेयर ऑफ प्रिजनर्स असां लास्ट 20 सालनि खां पूरे सिंध जे अंदरि जेके बि जेल्स आहिनि उन ते कमु कयूं पिया। जस्टिस नासिर असलम ज़ाहिद साहिब जी अॻुवाणी में हे इदारो शुरू कयो 2004 में। शुरूआती 2004 में वुमेंस प्रिजन्स जेको आहे कराची खां जस्टिस साहिब शुरू कयो, उतां खां पोइ ऑल ओवर सिंध ताईं असांजे जेको आहे हीअ कमेटी कमु पई करे, जेके बि सिंध जे अंदरि जेल्स आहिनि उन्हनि ते असां कमु पिया कयूं। ऐं हिते जेके बि डेज़ सेलिब्रेट थींदा आहिनि, वुमेंस डे हुजे या को कल्चरल डे, उन्हनि सभिनीनि में असां हिते पार्टिसिपेट्स कंदा आहियूं।
ऐं जीअं अॼु ईद जो मौक़ो आहे, ईद जो ॾींहुं आहे, त असां अॼु बि तव्हां सां गॾु इन्हनि वुमेन सां ऐं हिकिड़े प्रिज़नर्स सां जेके बि हूंदा आहिनि उन्हनि सां असां इहे बीठा आहियूं ऐं सेलिब्रेट कयूं पिया। ऐं जेको तव्हांजो सुवालु हुयो कानून जे हवाले सां, हिते मुख़्तलिफ़ केसनि ऐं क्राइम्स में जेके आहिनि वुमेन्स हिते हूंदियूं आहिनि, इन्वॉल्व हूंदियूं आहिनि। अक्सर जेके हिन जेल ते आहिनि उहे 302 मर्डर जे केस में घणी जेको आहे सो आहिनि, ऐं कुझु प्रोस्टिट्यूट ॿिया आहिनि ऐं कुझु ॿिया जेके थेफ्ट वग़ैरह उन्हनि जे केसनि में बि कुझु मायूं प्रेज़ेंस आहिनि हिते। महिरबानी। असां सां ईद त क़ैदियाननि सां गॾु केटीअन मल्हाए पई। हीअ जेके सभु आया आहिनि साथी त उहे पंहिंजे घरनि खे छॾे करे अची हिननि सां गॾु ईद मल्हाइनि पिया। केटीअन साथ बि आई आहे, ईद मल्हाए पई, क़ैदियानी असां सां गॾु आहे। अदी तव्हां ॿुधाइजो त तव्हां कहिड़े केस में आहियो ऐं पंहिंजो हिते तव्हांखे कहिड़ो माहौल मिलियो आहे, ईद जूं ख़ुशियूं बि मल्हायो पिया। अस्सलाम वालेकुम। पहले तो मैं आपका शुक्रिया अदा करूँगी, आपने मुझे मौका दिया कहने का। और वो मेरा नाम रुबीना जाट है, मैं एक पुरानी कैदियानी हूँ सखर की। हम बहुत अच्छे से हैं और सर के बारे में कहूँगी कि सर बहुत अच्छे हैं, हमारा बहुत ख्याल रखते हैं। हमें किसी चीज़ की भी मतलब नहीं कोई तकलीफ़ या कुछ कोई ऐसी बात होती है तो हमें सर को कहते हैं। ये हमारा सर भी है, हमारा भाई भी है, और हमें ईद के लिए कपड़े दिए हैं। अगर कोई हमें दुख तकलीफ़ भी होती है तो हमारा साथ देते हैं। बहुत अच्छी हैं सर, जितनी तारीफ़ की जाए उतनी कम है। बाकी ये है कि जेल है, लेकिन देखा जाए तो हमें जेल इतनी महसूस नहीं करने देते सर। तारीफ़ उस खुदा की जिसने इस सर को बनाया, हमारे भाई है, तो हमें कोई नहीं है। खाना पीना हर चीज़ हमें अच्छी मिलती है, कपड़े वगैरह। अच्छा, तो जिस तरह से आपने कहा वैसे देखा जाए तो एक घर जैसा माहौल है और आपको जो है जहाँ पे ईद ये सब खुशियाँ इकट्ठे आप मना रहे हैं। ये खुशियाँ मनाना अपनी जगह पे, लेकिन अपनों के से आप दूर है, अपनों से दूरी कितनी महसूस हो रही है? क्योंकि ईद की खुशियाँ हैं, लोग तो बाहर से आते हैं, बाहर मुमालिक से अपनों से मुलाकात करने के लिए आते हैं। ये बात तो है, ये सच है आपने कहा, लेकिन ज़हरा बस जो किस्मत में खुदा ने लिखा जब तक है वो तो काटना है। हमने किया जो नहीं वो खुदा जानता है। लेकिन इस जेल के बात में है को हमें सर कोई तकलीफ़ नहीं देते हैं। सर बहुत अच्छे हैं, बहुत ज़्यादा, कि हमें किसी चीज़ की कमी नहीं है, ना देते हैं। हमें एक बहनों की तरह देखा जाता है, एक माँओं की तरह देखा जाता है। जी ईद जूं ख़ुशियूं आहिनि जेका क़ैदियनि सां गॾु केटीएन न्यूज़ मल्हाए पई, ऐं क़ैदियाननि सां गॾु असां ईद जूं ख़ुशियूं मल्हायूं। ऐं इन ई जेल में हिकिड़ो पोशन आहे जिते ॿारहं क़ैदी आहिनि, उहे मौजूदु आहिनि। उन पोशन में जेके असां आया आहियूं ऐं 7 ॿार हिते मौजूदु आहिनि जेके पाण में ईद मिली रहिया आहिनि, मिठाइयूं खाई रहिया आहिनि ऐं हिक ॿिए सां ख़ुशी मल्हाए रहिया आहिनि। ईद जूं ख़ुशियूं आहिनि। त अॼु ॿारनि जी वैसे ॾिठी वञे त ईद आहे ऐं ॿार जेके आहिनि से वधि में वधि ईद जे हवाले सां ख़ुशि नज़र ईंदा आहिनि। त अॼु ही ईद जूं ख़ुशियूं बि मल्हाइनि पिया। उन खां अलावा हिते इन्हनि ॿारनि जे हवाले सां रांदियुनि जी पिणु सहूलियतूं मौजूदु आहिनि जेके हिते रांदियूं खेॾंदा आहिनि ॿार। ऐं हाणे जेके हिते ॿार ईद जूं ख़ुशियूं पिया मल्हाइनि। हीअ ॾिसो त हिते ही ॿार वेठा आहिनि, हिते ही मिठाई बि खाई रहिया आहिनि, हिक ॿिए सां ईद जूं ख़ुशियूं बि मल्हाए रहिया आहिनि। ऐं उन सां गॾोगॾु ॿिया जेके ॿार आहिनि उहे बि गॾु आहिनि ऐं हिक ॿिए सां ख़ुशियूं मल्हाईंदे असांखे नज़र अचनि पिया। असीं कोशिशि कंदासीं, असां इन्हनि सां ॻाल्हाईंदासीं त हीअ जेके ईद जूं ख़ुशियूं आहिनि इहे कहिड़े नमूने मल्हाइनि पिया। बाबा तव्हां ॿुधाइजो त ईद जे हवाले सां तव्हांखे इंतिज़ामिया पारां कपिड़ा वग़ैरह ॾिना विया आहिनि? हाँ सर, कपिड़ा मिलिया आहिनि ईद लाइ। ॿियो साईं चपल वग़ैरह हर शइ माना ईद लाइ माना हर शइ मिलिया आहिनि। इंशाल्लाह ख़ैर ईद मल्हाईंदासीं असां हिते। अच्छा, हाणे ईद बि मल्हायो पिया, ख़ुशियूं बि मल्हायो पिया, हिक ॿिए सां गॾु वेठा आहियो, त तव्हांखे कहिड़ो माहौल पियो फील थिए हिते पंहिंजे घर वारो? जीअं सर जीअं पंहिंजे घर वेठा आहियूं, पंहिंजे बचन ॿारनि लाइ हितां मल्हायो, हिते मिसाल ई आहे माना। हा, ईद जूं ख़ुशियूं आहिनि ऐं असां सां गॾु जेके क़ैदी नंढड़ा आहिनि उहे पंहिंजे हवाले सां हिते जेके इन्हनि जा नंढड़ा नंढड़ा साथी आहिनि उन्हनि सां गॾु ईद मल्हाइनि पिया। नंढड़ियूं ख़ुशियूं आहिनि जिन खे सेलिब्रेट कनि था आहिनि 7 ॼणा।
पर पोइ बि पाण में ख़ुशि आहिनि। उन सां गॾोगॾु इंतिज़ामिया वारा बि हिननि खे पंहिंजे बचड़नि जी या ॾिसनि पिया ऐं उहे बि जीअं पंहिंजे बचनि सां गॾु ईद मल्हाईंदा आहिनि उहे हिननि सां गॾु ईद मल्हाइनि पिया। तव्हां ई ॿुधाइजो त अॼु ईद जो ॾियारो आहे, पाण में ख़ुशियूं ऐं पंहिंजो ईद बि मिलो पिया, भाकुर बि पायो पिया। जी साईं, असां पाण बिल्कुलु पाण भाकुर बि पायूं पिया, ईद बि मिलूं पिया ऐं हिते बिल्कुलु पंहिंजे घर वांगुरु माहौल आहे। असां पाण में सभु भाइरनि वांगुरु रहंदा आहियूं। इंतिज़ामिया जी तरफ़ां असांखे मां सुठी रिस्पेक्ट ॾिनी वई आहे हिते ऐं हर शइ आहे हिते। रांदि बांदि खेॾंदा आहियूं, LCD हणाए ॾिनी अथनि, हर शइ आहे हिते असां वटि। बिजली बि 24 कलाक हूंदी आहे, हर शइ सहूलियत आहे हिते असां वटि। तव्हां ॿुधाइजो त अॼु ईद जो ॾियारो आहे, पंहिंजे जेके ॿाहिरि वारा दोस्त आहिनि उहे बि तव्हांखे ॾिसनि पिया KTN जे स्क्रीन ते, उनजे लाइ छा मैसेज ॾींदो, छा पैगाम ॾींदो? उनजे लाइ त उहो आहे त उनखे सलाम भेजूं था, ख़ुशि रहनि, अलाह उनखे ख़ुशि रखंदो। तव्हां हिते ख़ुशियूं मल्हायो पिया? असां हिते ख़ुशियूं मल्हायूं था, अलाह उनखे हुते ख़ुशि रखंदो। जी, तव्हां ॿुधाइजो त हिते ईद जो ॾियारो मल्हायो पिया, सभु दोस्त पाण में खिलो था, ॻाल्हायो था, कचेरियूं कयो था ऐं रांदियूं बि खेॾंदा आहियो, छा चवंदो तव्हां अॼु? मां ॿाहिरियां जे असांजे ॾिसंदा उन्हनि खे सभु खां पहिरियां सलाम कंदुसि त उन्हनि खे ईद मुबारक ॾींदुसि। असां हिते सुठी ईद मल्हायूं था, असांजे साहब भलो माण्हू असांखे सभु कुझु वठी ॾिनो अथई, कपिड़ा बि मिलिया आहिनि, चपल मिलिया, ख़र्ची बि मिली आहे असांजे ईद जी। पोइ हुन मां बि असां सामान घुरायोसीं, मिठाई घुराईसीं, वरी खाईंदासीं असां ईद ते, पंहिंजो मज़ो कंदासीं। माना हिते घर वारो माहौल आहे, जीअं माना घर में न हूंदा आहियूं, घर जो वारो माहौल आहे हिते असांजे, ॾाढो सुठो माहौल आहे हिते। इहो तव्हां ॿुधाइजो, हिते पंहिंजे दोस्तनि सां गॾु ईद मल्हाए पियो, हिते तुंहिंजो कहिड़ो सुठो दोस्त ठहियो आहे जंहिंजो तुंहिंजो माना जेकर ॿाहिरि निकिरी वञे बि त उन सां तुंहिंजो दोस्ती वारो जेको रिश्तो आहे उहो क़ाइमु रहंदो? कहिड़ो सुठो तुंहिंजो दोस्त आहे? साईं दोस्त त सभु आहिनि साईं, पाण ॿाहिरि थी रहंदा आहियूं साईं, जीअं ॾुखियाई बि न थिए, जीअं ॿाहिरि सघा आहियूं ईअं बि थी रहंदा आहियूं साईं। जेका महसूसु न थिए का तकलीफ़, जीअं ॿाहिरि जेल में जायूं साईं, पाण में सभु ॿाहिरि थी रहंदा आहियूं। अच्छा, तव्हां हाणे अॼु ईद मल्हायो पिया, हिक ॿिए सां ख़ुशी तव्हांखे थिए पई ऐं हितां जेके जेल वारा आहिनि उहे तव्हां केतिरो प्यारु कनि पिया? साईं जीअं घर भाती कंदा आहिनि साईं, उहे कंदा आहिनि साईं, वधि में वधि ख़्यालु कंदा आहिनि असांजो साईं, का तकलीफ़ कोन्हे साईं। अच्छा, तव्हांखे कहिड़े केस में ते खणी आया आहिनि? साईं इहे मंछा साईं, मंछा जे केस में खणी आया आहिनि। वारस अचनि था? तुंहिंजो वाल साहब छा कंदो आहे, उहो किथे आहे? उहो अब गुज़ारे विया साईं। हाणे साईं ॿिया अमड़ आहे, अमड़ ईंदी आहे साईं। ईद जो ॾियारो जीअं पंहिंजे बचड़नि सां गॾु ईद मल्हाइबी आहे, तीअं जेके हितां जा जेल जा अहलकार आहिनि उहे पंहिंजे नंढड़नि सां गॾु ईद मल्हाइनि पिया, नंढड़नि कैदियुनि सां गॾु ईद जूं वॾियूं ख़ुशियूं मल्हाइनि पिया। असां सां गॾु मौजूदु आहे अमीर बख़्श भा, असिस्टेंट सुप्रीडेंट बि आहे। ऐं तव्हां ई ॿुधाइजो त पंहिंजा बचा छॾे जॾहिं ईद जो ॾियारो आहे तव्हां हिननि सां गॾु ईद बि मल्हायो पिया, ड्यूटी बि कयो? माशाल्लाह साईं, अॼु ईद जे फ़ुर्सत मौक़े ते असां हिननि खे पंहिंजे बचड़नि वांगुरु पंहिंजे ईअं महसूसु कयूं था त असांजा हीअ बचा आहिनि, असां हिननि सां ईद मल्हाए रहिया आहियूं। हू बि असांजा बचा आहिनि, पर हीअ असांजा बचा आहिनि, असां हिननि सां ईद मल्हाए रहिया आहियूं। ऐं हिन ईद जे मौक़े ते असांखे ॾाढी ख़ुशी थिए थी असां हिननि सां ईद मल्हाए रहिया आहियूं। ऐं हिननि खे असांजी इहा ई हिदायत हूंदी अलाह करे जीअं ॿाहिरि निकिरनि, मुआशिरे में सुठा थी इंसान निकिरनि। हीअ नमाज़ पढ़ंदा आहिनि, रोज़ा रखंदा आहिनि, मुकमल तक़रीबन रोज़ा रखिया आहिनि सभिनी ते। ऐं असांजे सुप्रीडेंट साहिब हिननि खे तक़रीबन ईद जी सभिनी खे कपिड़ा ॾियाराया आहिनि ऐं सुठे नमूने सां हिन जी ईद ऐं हर मौक़े सां सुठे नमूने सां हिन जो ख़्यालु रखूं था पिया। ईअं त महसूसु कयूं त इहे असांजा बचा आहिनि, जीअं ॿाहिरि निकिरी करे हीअ सुठे मुआशिरे में सुठा फ़र्द थी रखनि। अच्छा, आम हीअ अॼु त ईद जो ॾियारो आहे, आम ॾियारनि में बि हिननि खे कहिड़ियूं कहिड़ियूं सहूलियतूं आहिनि हीअ रांदि जे हवाले सां? ॿार जे लाइ रांदि ज़रूरी आहे, त हिते कहिड़ियूं सहूलियतूं आहिनि? अल्हम्दुलिल्लाह आम जे ॾियारनि में बि साईं हिननि खे ईद जे हुनजे रांदि जा फ़ुर्सत मौक़ा मिलंदा आहिनि, रांदि खेॾंदा आहिनि, बैडमिंटन खेॾंदा आहिनि ऐं रिकेट्स खेॾंदा आहिनि, लूडो खेॾंदा आहिनि ऐं पंहिंजी बि रांदि सुठे नमूने सां कंदा आहिनि साईं। हिननि खे सुठे नमूने सां रियली ज़िंदगीअ में जीअं माना महसूसु इहो करे त रियली ज़िंदगी तव्हांजी सुठे नमूने सां गुज़रे सर।
केटीएन सथ जेका कैदियाणियुनि ऐं नंढड़नि ॿारनि जेके उहे क़ैद में हिते आहिनि उन्हनि सां गॾु ईद जूं ख़ुशियूं मल्हाए रही आहे ऐं उन सां गॾोगॾु इंतिज़ामिया बि आहे जेके उन सां गॾु ईद जे ख़ुशियुनि में शामिलु आहे। उन सां गॾोगॾु जेका लीगल टीम आहे ऐं डॉक्टरनि जी टीम आहे उहे बि पंहिंजे बचनि जीअं इन्हनि नियाणियूं हुजनि चाहे ही नंढड़ा हुजनि उन्हनि सां गॾु ईद मल्हाए रहिया आहिनि। ऐं सच पुछो त उन जे चहिरनि ते बि असांखे ख़ुशी महसूसु थी ऐं उहा ख़ुशी जेका आहे सा ॾिसण वटि आहे क़ैदियुनि जे चहिरनि ते बि कैदियाणियुनि जे चहिरनि ते उन सां गॾोगॾु इंतिज़ामिया जे चहिरनि ते बि हू ईअं पिया महसूसु कनि जेका रियल ख़ुशी हूंदी आहे जेका अंदरि जी ख़ुशी हूंदी आहे हिकिड़ी हूंदी आहे ॿाहिरि जी ज़ाहिरी ख़ुशी पर हिन जी अहिड़ी इहा ख़ुशी आहे जेका उन सां गॾु ईद मल्हाईंदे असांखे नज़र पई अचे अंदरि जी ख़ुशी आहे रूहानी ख़ुशी आहे। जेके नंढड़नि जा बि तव्हां वीचार ॿुधा त हू बि चवनि पिया त असां जा हिते सभु साथी आहिनि जंहिंसां गॾु असां ईद मल्हाए रहिया आहियूं ऐं इहे सभु असांजा भाइर आहिनि ऐं भाइरनि जी इहे हिक ॿिए सां ईद मल्हाइनि पिया हिक ॿिए खे मिठाइयूं खाराइनि पिया हिक ॿिए सां गले लाइनि पिया उन सां गॾोगॾु ही हिक ॿिए सां गॾु हिते रांदियूं बि कंदा आहिनि। ऐं हिन नंढड़नि ॿारनि जो हिकिड़ो मूं पैगाम जेको ॿुधो ऐं उहो जेको पैगाम तव्हां बि ॿुधो त ही हिते वेठा आहिनि पंहिंजा जेके ॿाहिरि जा साथी आहिनि ऐं जेके पंहिंजा ॿाहिरि जा वालिदैन आहिनि उन्हनि खे बि ईद मुबारकूं ॾियनि पिया। जी अमां तव्हां हिते ईद जूं ख़ुशियूं मल्हायो पिया ऐं सभु तव्हां सां गॾु आहिनि तव्हां कीअं पिया फील कयो अॼु जूं ख़ुशियुनि खे? ख़ुशी आहे ईद जी असांखे सुठी थी गुज़रे। असांखे हूअं पढ़णु न ईंदो हुयो असांखे सर असांखे हिते सुठियूं पढ़ायूं कयूं असांखे पंहिंजा नाला ॿाला लिखणु अचनि था हर शइ असांखे सहूलियत करे ॾिनी आहे सर ईद जी ख़ुशी सुठी करे ॾिनी अथई असांखे। अलाह साईं सर खे कामयाबु अञा कंदो वधीक असांखे ग़रीबनि जी मदद सर सुठी कई आहे। तव्हांखे ईद जा कपिड़ा वपड़ा बि हिननि ॾिना आहिनि? हा सर ॾिना आहिनि असांखे ईद जा कपिड़ा। दादी तव्हां ॿुधाइजो त तव्हां हिते ईद जूं ख़ुशियूं के पंहिंजे पाण में वेठा आहियो सहेलियूं बि आहिनि मल्हायो पिया हिते तव्हांजूं हिते पंहिंजूं जेके तव्हां सहेलियूं ठाहियूं उहे घणियूं सहेलियूं आहिनि? असांजे हिते सभु सहेलियुनि सां स्टाफ ॾाढो सुठो हलंदो आहे सर ॾाढो सुठो आहे खाधो पीतो सही मिलंदो आहे पंहिंजे घर वांगुरु माहौल आहे स्टाफ ॾाढो सुठो आहे सर बि असांजो ॾाढो सुठो आहे असां ॾाढो ख़्यालु कंदो आहे दवाऊं मिलंदियूं आहिनि हर शइ असांखे मिलंदी आहे हिते। कपिड़ा तव्हांखे ॾिना? जी सर असांखे कपिड़ा बि ॾिना आहिनि ईद जे लाइ रोज़े जे लाइ हर शइ असांखे मिलंदी आहे हिते असुर जो शाम जो रोज़े जे टाइम ते दवाऊं मिलंदियूं आहिनि। रोज़ा वग़ैरह बि तव्हां रखिया? जी रोज़ा बि असां रखिया आहिनि। केटियुनि बि हिन सां गॾु जेका असां ईद जूं ख़ुशियूं मल्हाए पई पाण पचाइनि थियूं घर आहे ॼण हिननि जो त पाण पचाइनि थियूं पाण खाइनि थियूं ॿचड़नि सां गॾु आहिनि ऐं हितां वेही करे ही पंहिंजनि प्यारनि खे मुबारकबाद बि ॾियनि पियूं जेके हिननि खां परे आहिनि उन्हनि खे ईद जूं मुबारकूं बि ॾियनि पिया। केटियुनि जे तरफ़ां बि असां तमामु जेके नाज़रीन ॾिसंदड़नि हाज़रीन आहिनि उन्हनि खे ईद जूं खोड़ सारियूं मुबारकूं पेश कयूं पिया। ईद जे ॾियारे ते ही पंहिंजी ड्यूटी बि सर अंजाम ॾेई रहियूं आहिनि उनखां अलावा इंसानियत जो जी ख़िदमत जेका इहा आहे त उन सां प्यार मोहबत सां रहिजे त कैदियाणियूं जेके हिते मौजूदु आहिनि उन्हनि सां गॾु लेडी जेके कॉन्स्टेबल आहिनि हेड कॉन्स्टेबल आहिनि उन जा कहिड़ा रवैया आहिनि ऐं हीअ जेका हिते लेडी मौजूदु आहे इकरा उनजो हिन सां केतिरो प्यार आहे जो ही ईद जे ॾियारे हिते ड्यूटी बि कनि पिया उन सां गॾोगॾु जेके हिन सां ईद की जो ख़ुशियाँ हैं आप वो इन कैदी जो लेडीज़ है इनके साथ मना रही हैं तो कैसा फील हो रहा है आपको और आपका और इनका किस तरह का ताल्लुक़ है? जी तो आज ईद के दिन हम इनके साथ मना रहे हैं हमने इन्हें मिठाई खिलाई इनसे गले मिले ईदी मिली माशाल्लाह से इन्हें ऐसा फ़ील नहीं होने दिया कि ये अपने घरों से दूर हैं। यहाँ पे हम इनके साथ बहुत प्यार से रहते हैं इन्हें कपड़े वगैरह सबको दिए हैं तो माशाल्लाह से ये बहुत हंसी खुशी अपने घर से दूर हैं वो इन्हें दुख है बट यहाँ पे हम इन्हें बिल्कुल ऐसा फ़ील नहीं होने दे रहे कि अपने घर से दूर हैं और इन्हें कोई ऐसी भी किस्म की कमी महसूस हो। और माशाल्लाह से हमारा रवैया इनके साथ बहुत अच्छा है ये भी हमारे साथ बहुत कोऑपरेटिव है हम इनके अच्छी तरह सिक्योरिटी प्रोवाइड करते हैं और ये है कि सर की डायरेक्शन के हिसाब से ये हमारा साथ देती है हमारे हिसाब से चलती है तो हम भी इनके साथ बहुत आराम से चलते हैं और हंसी खुशी इनके साथ सिक्योरिटी इन्हें दे रहे हैं। अच्छा तो घर में जिस तरह से 4 लोग रहते हैं तो थोड़े सा लड़ाई झगड़ा होता है इनका भी आपस में लड़ाई झगड़ा फिर सुलह आप किस तरह से कराती हैं? जी जी लड़ाई झगड़ा तो हर जगह होता है ये जाहिर सी बात है घर में भी होते हैं तो यही है कि दोनों तरफ से बात सुनी जाती है फिर जिसके हिसाब से मशवरा देना होता है तो एक साइड को चुप करवाना पड़ता है अगर जो गलती हो
अगर ये है कि दोनों ऐसे ही लड़ रहे हो तो बस दोनों का ही थोड़ी बात करके जो है सलाह मशवरा करके बात ख़त्म करवाई दी जाती है, क्योंकि इससे ज़्यादा हम बात आगे बढ़ा नहीं सकते। हमारा काम यही है कि इनको आराम से सलीके के साथ समझाएं ताकि बात ख़त्म हो जाए। जी अवां ॻाल्हियूं ॿुधियूं ऐं केटीएन सथ जेको आहे सो आवाज़ बणी आहे कैदियाणियुनि जो ऐं उन सां गॾु अची ईद जूं ख़ुशियूं मल्हाए पई। त केटीएन जेका आहे सा उहो सिंध जे झर झंग में रहंदड़ मारवड़नि जो, धनारनि जो, हारियुनि जो, नारियुनि जो, मज़दूरनि जो, पोहरेतनि जो, आबादगारनि जो आवाज़ु आहे। त केटीएन जी कोशिशि हूंदी आहे त उहा मुख़्तलिफ़ हवाले सां तव्हांखे जेको तव्हां सिंध जो पस मंज़र जेका आहे सा ॾेखारींदी रहंदी आहे। अॼु असीं कैदियाणियुनि सां गॾु ईद मल्हायूं पिया। सच पुछो त असांखे बि ख़ुशी थिए पई त हिननि वीचारनि जो हिते कोई बि न आहे, पर इंतिज़ामिया हुजे या उन सां गॾोगॾु जेके रिलेवेंट कमेटियूं आहिनि इन जूं ठहियल उहे हिननि सां गॾु ईद मल्हाइनि पियूं। ऐं असीं बि आया आहियूं केटीएन सतपारा कैदियाणियुनि सां गॾु ईद मल्हाए पई। असांखे बि ख़ुशी महसूसु थिए पई ऐं असांजूं दुआऊं आहिनि त जेके हिते आयल कैदियाणियूं आहिनि उन्हनि में सुधारो बि अचे ऐं हू जेकॾहिं हितां निकिरनि त ॿाहिरि वञी करे हिकु पंहिंजे सुठे फ़र्द जी हिन माहौल हिन मुआशिरे में पंहिंजो पंहिंजो किरदार बि अदा कनि ऐं समाज जा सुठा फ़र्द साबित थियनि। कैमरामैन रज़ाक सोलंकीअ सां गॾु साहिल जोगी, केटीएन न्यूज़ सखर।